दुनिया माहौलियाती तब्दीली के मुंह ॾेई रही है। यूएन फ्रेमवर्क ते अमल करणो पवंदो। चैलेंजेस के मुंह ॾियण लाइ तरक्की पज़ीर मुल्कनि खे 2030 ताईं $6000 अरब की ज़रूरत है। वज़ीर आज़म जो बाकू में क्लाइमेट फाइनेंस गोलमेज कॉन्फ्रेंस के खिताब चयाई पुठिते पियल मुल्कनि खे मौसमियाती तब्दीली के मुंह ॾियण लाइ अॻिते अचणो पवंदो। मुस्तक़बिल में पानी के ज़ख़ीरनि खे महफ़ूज़ बणाइण लाइ ग्लेशियर्स जो तहफ़ुज़ ज़रूरी है। पाकिस्तान ग्लेशियर्स मां 90% पानी हासिल करे थो। सुप्रीम कोर्ट में 6 रुकनी आईनी बेंच क़ाइम। सरबराही जस्टिस अमीनुद्दीन खान कंदो। जस्टिस हसन रिज़वी, जस्टिस नईम अख्तर और जस्टिस मुस्तरद हिलाली बेंच जो हिस्सो हूंदा। जस्टिस जमाल मंदोखेर और जस्टिस मोहम्मद अली मज़हर भी शामिल। आईनी बेंच 14 नवंबर ते केसनि ते ॿुधणी कंदी। रोस्ट्रम जारी। पीपी चेयरमैन मुल्क के ॿियनि शहरनि में धुंध खां परेशान शहरनि खे कराची मुंतकिल थियण जो मशवरो ॾेई छॾियो। बिलावल भुट्टो ज़रदारी एक्ट ते जारी कयल बयान में पंजाब और केपी जे शहरनि में आलूदगीअ जा तफ़सील भी शेयर कया। AQI पॉइंट्स जा तफ़सील भी मौजूद आहिनि। पाकिस्तान मौसमियाती तब्दीली जहिड़े चैलेंजेस के मुंह ॾेई रहियो आहे। सिंध हुकूमत बिलावल भुट्टो ज़रदारी के नज़रिए तहत अॻिते वधी रही है। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो तक़रीब के खिताब चवे थो सिंध जे 20% आबादी ॿोॾ सबबि मुतासिर थी दुनिया टेक्नोलॉजी तरफ़ वधी रही है। सिंध में वॾो अंग नौजवाननि जो आहे। पेशावर पुलिस लाइन्स में आपघाती धमाके जो मुख्य सहूलतकार कांस्टेबल गिरफ्तार। IG KP अख्तर हयात खान चयो है त धमाके जो सहूलतकार पुलिस एहलकार मोहम्मद वली है। मार्च में धमाके में मुलविस मुख्य जवाबदार गिरफ्तार थियो। वली मोहम्मद के अफगानिस्तान का पाकिस्तान वापसी ते गिरफ्तार कयो वियो। जवाबदार के हवाला हुंडी ज़रिए पैसा उमाणिया विया। पुलिस लाइन्स में थियल आपघाती धमाके में 86 एहलकार शहीद थिया हुआ। सहूलतकार मोहम्मद वली जो चवणु है त आपघाती हमलो कंदड़ अफगान शहरी कारी हो। जुनेद अफगानिस्तान में घुराए जमायतुल अहरार में शमूलियत कराई। कराची एयरपोर्ट हमले केस में गिरफ्तार औरत समेत जवाबदार 10 ॾींहनि जी जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले। CTD पारां गिरफ्तार ॿिनि जवाबदारनि जावेद ऐं गुल निसा खे सख़्त सिक्योरिटी में दहशतगर्दी टोल अदालत में पेश कयो वियो। CTD जांच ऑफिसर मूजिब जवाबदार जावेद हमले जो मास्टर माइंड ऐं औरत जवाबदार गुल निसा सहूलतकारी में शामिल है। अदालत जवाबदारनि खां जांच लाइ गॾियल इन्वेस्टिगेशन टीम ठाहिण जी हिदायत करे छॾी। PCB ICC के ख़त लिखी हुकूमत जे सख्त मौक़िफ़ खां आगाह करे छॾियो। भारत जे पाकिस्तान न अचण जा ठोस सबब भी पुछिया विया। ख़त जे मतन में चयो वियो आहे त चैंपियंस ट्रॉफी पाकिस्तान में थींदी। हाइब्रिड मॉडल क़बूल नाहे। ॿियूं टीमूं पाकिस्तान अची सघनि थियूं। पोइ भारत के कहिड़ो मसइलो आहे। भारत बदिरां कंहिं ॿी टीम खे घुराए सघिजे थो। करमपुर पुलिस पारां मुबैना मुक़ाबले बाद मुगवी के बाज़ियाब कराइण जी दावा। मुगवी मोहम्मद आरिफ मलिक के हथियाबंद कुछ ॾींहं अॻु अगवा करे विया हुआ। बाज़ियाब थियल नौजवान वारसनि हवाले। संदसि घर में ख़ुशीअ जी लहर।
अस्सलाम वालेकुम धरती टीवी न्यूज़ सां गॾु मां फौज़िया एजाज़। हेडलाइन समाचारूं तफ़सीली ख़बरूं हिन ब्रेक खां पोइ असां सां गॾु ॾिजो। अदा चाय तो पिया दो। छोटू चाय तो खणिया। छोटू ने हाणे त लखपति चो। चले यार अदा मजाक न कर यार। छोटू को खजानो वजानो हथ लगो ते जा। अदा कीमत में घट आयुंदा डॉन चाय जो खजानो हथ अची वियो आहे। छोटू वांगर हाणे तव्हां बि लखपति बणिजी सघो था। बस डॉन चाहे वठी अचो ऐं पुकड़ ज़रिए रोज़ानो 1 लख रुपया खटण जो सुनहरी मौक़ो हासिल करियो ऐं उहो बि लाॻीतो 60 ॾींहंनि ताईं। वाह छोटू मज़ो अची वियो। सोचो न किस्मत आज़मायो डॉन चाय जी पतीअ सां लखपति बणिजी वियो। सोना और FFC DAP खाद, मजबूत बुनियाद, भरपूर पैदावार। दूसरी तमाम खादों की निस्बत ज्यादा खुराकी अज्जा की दस्तयाबी, जड़ों का फैलाव, शगुफों और तने की बेहतरीन नशोनुमा, फल और बीज की जिसामत और वजन में इजाफा। सोना और FFC DAP से भरपूर झाड़ और बेहतर पैदावार से हो काश्तकार खुशहाल। सोना की बेहतरीन खादें। खूबसूरती छा आहे? तब्दील थींदड़ वक्त सां तब्दील थियण। जी तब्दील थियो आहे स्किन वाइट सोप, असांजो बेस्ट एवर फार्मूलो। 100 सेकड़ो गोट मिल्क सां गॾु हाणे दस्तयाब आहे नई पैकेजिंग में। त पोइ खूबसूरती आणियो स्किन वाइट गोट मिल्क सोप। सोना बोरान DAP का हर दाना दे फसलों को जड़ों से चोटी तक भरपूर नशोनुमा और दे बचत के साथ इजाफी पैदावार। सोना बोरान DAP, बुनियाद मजबूत तो फसल भरपूर। ताजगी से भरा हर एक घूंट, रूह अफ़ज़ा, जिंदगी मुबारक। DAP खाद, मजबूत बुनियाद, भरपूर पैदावार। सोना की बेहतरीन खादें। शाहजमान बिल्डर्स पेश करते हैं बुलारी एयरपोर्ट से नजदीक तरीन M9 का वाहिद प्रोजेक्ट। सफारी स्मार्ट सिटी हाउसिंग स्कीम में अपनी बाउंड्री वॉल है, मसाजिद हैं, प्ले एरिया और फुल प्रूफ सिक्योरिटी तमाम इदारों से मंजूर शुदा, जहां पर 120, 200 और 400 के रिहायशी प्लॉट्स और कमर्शियल प्लॉट्स में इनके पास मौजूद हैं 100 और 200। इसके अलावा 500, 1000 और 2000 गज के फार्म हाउसेस इंतहाई आसान इकसात पर फौरी कब्जे के लिए मौजूद हैं। रजिस्ट्रेशन फीस 5000 और 7000 माहाना इकसात। कैश की सूरत में 50% डिस्काउंट। मेरा तो मशवरा है कल ही क्यों आज ही सफारी स्मार्ट सिटी में अपना प्लॉट बुक कराइए। अपने जाती घर के ख्वाब को पूरा कीजिए। सफारी स्मार्ट सिटी। सोना और FFC DAP से भरपूर झाड़ और बेहतर पैदावार से हो काश्तकार खुशहाल। सोना की बेहतरीन खादें। जब बंद आंखों से रोड पार नहीं कर सकते तो प्रॉपर्टी में पैसे लगाते वक्त आंखें बंद क्यों कर लेते हैं? रियल एस्टेट में भरोसा ही सब कुछ है। जो मैं करती हूँ सिर्फ GFS पर। अपनी जिंदगी भर की कमाई को लगाएं आंखें खोलकर। GFS, भरोसे का दूसरा नाम। सोना बोरान DAP, बुनियाद मजबूत तो फसल भरपूर। सकाफ़त जो ॾींहुं असां हमेशह मल्हाईंदा आहियूं और हिन साल बि मल्हाईंदासीं। और सिंधी सकाफ़त जेकी आहे वो तक़रीबन 5000 साल पुराणी आहे। और सिंधी माण्हू जेका आहिनि उहो पंहिंजी सकाफ़त सां ॾाढी मोहबत बि करनि था, प्यार बि करनि था। और हिन सिलसिले में काफ़ी सारा प्रोग्राम पूरे पाकिस्तान में अरेंज बि थियनि था और असां बि कंदासीं। और इंशाअल्लाह सिंधी सकाफ़त जेको डे आहे उहो इंशाअल्लाह बख़ूबी मल्हाईंदासीं।
तफ़सीली ख़बरुनि पलिकार सभ खां पहिरियां हिन वक़्त जी अहम ख़बर ॾींदासीं। हैदराबाद खां सिंध पब्लिक सर्विस कमीशन सेकेंडरी स्कूल टीचर लाइ वरितल तहरीरी इम्तिहान जा नतीजा पधिरा करे छॾिया आहिनि। हैदराबाद डिवीज़न जे साइंस ऐं जनरल कैटेगरी में SST जे पोस्टनि लाइ वरितल तहरीरी इम्तिहान जा नतीजा जारी कया विया आहिनि। जनरल कैटेगरी में 350 मर्द ऐं 179 औरतूं ऐं साइंस कैटेगरी में 338 मर्द ऐं 190 औरत उम्मीदवार कामयाब करार ॾिनी वियूं आहिनि। हिकु भेरो ॿीहर खे आगाह कंदासीं। हैदराबाद खां सिंध पब्लिक सर्विस कमीशन सेकेंडरी स्कूल टीचर लाइ वरितल तहरीरी इम्तिहान जा नतीजा पधिरा कया आहिनि। हैदराबाद डिवीज़न जे साइंस ऐं जनरल कैटेगरी में SST जे पोस्टुनि लाइ वरितल तहरीरी इम्तिहान जा नतीजा जारी कया विया आहिनि। जनरल कैटेगरी में 350 मर्द ऐं 179 औरत ऐं साइंस कैटेगरी में 338 मर्द ऐं 190 औरत उम्मीदवार कामयाब करार ॾिनी वियूं आहिनि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो त तरक़ी याफ़्ता मुल्कनि खे मौसमियाती तब्दीलियुनि खे मुंहुं ॾियण लाइ अॻिते अचणो पवंदो।